रायगढ़ जिला के विकासखंड पुसौर के ग्राम पंचायत बेलपाली में रायगढ़ विधायक प्रकाश नायक व जिला पंचायत अध्यक्ष निराकार पटेल, जिला पंचायत सदस्य प्रतिनिधि खेमराज नायक, जनपद अध्यक्ष पुसौर सुशील भोय, उपाध्यक्ष गोपी चौधरी, सरपंच प्रतिनिधि ब्रजेश पटेल के गरिमामय उपस्थिति में रायगढ़ विधायक प्रकाश नायक द्वारा नवनिर्मित शाला भवन के पूजा पाठ करके लोकार्पण करे गिसे, जहां रायगढ़ विधायक प्रकाश नायक द्वारा नवनिर्मित शाला भवन के अवलोकन घलो कर ग्राम बेलपाली स्कूल छात्र छात्रा मन के ऊपर म भविष्य ल गढ़े पढ़े बर शिक्षा जगत में अलख जगाए बर नया एक बड़े सौगात ल प्रदान करिस हे। एवं आने वाला समय में ननिहाल विद्यार्थी छात्र छात्रा मन अपन अपन जिंदगी ल गढ़ और पढ़ सके और समाज में नाम ल उजागर कर सके, तेकर परोपकार ल लेकर के एक बड़े सौगात ल स्कूल भवन के रूप में रायगढ़ विधायक प्रकाश नायक हर घलो दिसे। यहाँ प्राथमिक शाला भवन के उद्घाटन रिहिस, ओला करे हन। बेलपाली वाले मन ला सौगात दे हन नवा प्राथमिक शाला के। तो दोनों काम आज यहाँ होइस हे। तो दोनों बर खूब बधाई, खूब शुभकामना। चलिए, नमस्ते।